रायपुर जिला के सीपत प्रेस क्लब के शपथ ग्रहण समारोह बुधवार के सीपत के सामुदायिक भवन म संपन्न होइस, जेमा मुख्य अतिथि के रूप म राजस्व अउ जिला के प्रभारी मंत्री जय सिंह अग्रवाल शामिल होइस। प्रेस क्लब अध्यक्ष प्रदीप पांडे ह स्वागत भाषण प्रस्तुत करत विभिन्न चुनौती ले जूझत ग्रामीण पत्रकार मन के मांग ल अतिथि मन के समक्ष रखिस। मंत्री अग्रवाल ह पत्रकार मन ल सत्य, निष्ठा अउ ईमानदारी के संग कर्तव्य पथ म कार्य करे जाय के शपथ दिलाइस अउ संबोधित करत हुए कहिस, कलम के माध्यम ले समाज ल आईना देखा के देश ल विकासशील बनाए म पत्रकार मन के महत्वपूर्ण योगदान हे। सीपत प्रेस क्लब ल भवन निर्माण बर 20 लाख रुपया देहे जाय के घोषणा करिस। कार्यक्रम के अध्यक्षता करत हुए बिलासपुर प्रेस क्लब अध्यक्ष वीरेंद्र गहवई कहिस, ग्रामीण पत्रकार सबके हृदय म बसथे। ग्रामीण क्षेत्र म पत्रकारिता करना बहुत चुनौतीपूर्ण कार्य आय। पत्रकार मन के हौसला बढ़ात हुए कहिस के आप मन लोगन ल जेन आईना दिखाए के बीड़ा उठाए हव, ओमा आप मन डटे रहव। प्रेस क्लब सीपत के शपथ ग्रहण समारोह में शामिल हुए। शपथ ग्रहण समारोह में थोड़ा समय का विलंब जरूर हुआ, लेकिन बहुत ही अच्छे वातावरण में शपथ ग्रहण समारोह का कार्यक्रम आयोजित हुआ है। और यहाँ की मुख्य मांग एक थी तहसील की, जो हम पूरा कर चुके हैं, जल्दी तहसील खुलवाएंगे। इसके साथ साथ जो प्रेस क्लब के साथियों ने, अध्यक्ष महोदय ने और हमारे बिलासपुर क्लब के अध्यक्ष ने जो मांग की है कि प्रेस क्लब के भवन के बारे में, उसके लिए उस भवन का निर्माण भी हम कराएंगे।